का जानी कहाँ यहाँ के गोइल बानी तनको समझदारी बा कि चली घरे दुआरे। हमार मन में का श्रद्धा मने में रह गइल। सोचे नहीं चाहे तो शादी ब्याह हुई हमार मर्द खूब प्यार करे वाला मिली हमके टाइम दे हमसे बातचीत करी, लेकिन ये कुल ले यहाँ का मतलब ना रहेला। बस ये गांव से ये गांव, ये गांव से वो गांव, खूब घूमी हाँ घूम ल। किस्मत ये फुटल रहे कि ऐसा मर्द भी आ गई। तनको समझदारी नहीं खेली। कूलर बिगड़ल बाटे बनवा दे, इहो इंसान ही है। घर में गर्मी में मरत तनी छटपटा तनी, लेकिन तबो मरद के फर्क पड़े वाला नहीं खे। अपने तो खूब एनी ओनी घूमत ना, हवा पानी लागत तो सोचत ना कि अतने में दुनिया बाटे। दिमाग खराब होई तो ये भाई के बोला चल जाए ना यार, हमरा के बुझतो नहीं खा। पता ना कैसन हमार बाप महतारी खोज के शादी ब्याह कर दिया न हो कि जिंदगी भर जब से शादी ब्याह भल तब से हम पछताते बानी, रोवत गिलगिलात रहब ए मरद के सामने। तब एकदम पत्थर की मूर्ति लेखा चुपचाप बैठल रही है। एको वाली ना कही कि हाँ हो तहरा का दिक्कत परेशानी बा आ का नहीं खे। एको रुपया खातिर ने घर में झंखतरी। अगर लुगा कपड़ा हमरा नैहर ले ना मिले तब पता चली कि हम फटहे पुरान पहन के रह जाई। ये तो कह कि लायक बा नसन नैहर वाला कि जब जाए तब हमार महतारी चोरा लुगा के पैसा रुपया दे आ चाहे लुगा कपड़ा दे। कहीं कि पैसे नहीं खे अब ले पता नहीं खेला हम खींचे ने बैठल बनी। एक खाना पीना कुछ ना बनाए, चुपचाप बैठल रह। बढ़िया पूछिए तब उनका के हम समझाए। बढ़िया खातिर बढ़िया है, खराब कहाँ बालू हो? एजे बैठल बालू। हम हो हरिया खोजत रहनी। ई का मुंह फुला के बैठल बालू, कोनो बात हो गइल बा का? ना बड़ी खुश बनी हम। का भइल बा हो हमर धनिया? अरे रहे दहत ना, प्यार दिखाइला के जरूरत ना बावे, समझला कि नहीं? लागत है कि ये बारा कुछ तारा दिमाग में चलत है, यही से फुलौरा नहीं मुंह फुलौले बालू। हाँ तबीयत ठीक नहीं खे। का हो गइल बा? दवाई लिया दी। जाके खाना पीना बना के खा ला, हमरा ले कुछ ना होई काम। का खानो पीना नहीं खे बनल? ना अरे दादा देखो का बात बा, आखिर बताओ। बात का बा? एके बतिया के 50 साल बताए तब तू जानब। आखिर बात आखिर का बा हो, हमरा समझ में नहीं खे आवत। आखिर क्यों ना घर पे बैठल बड़ा गर्मी लागता कि ठंडा लागता? अबे तो गर्मी लागता हो। गर्मी लागता ना? हाँ हाँ। और सही पूछ कि जे 24 घंटा ये घर में रहत ओकर हाल का होई। तो बाहरी घूमत फिरत थोड़ा हवा पानी लागता तोहरा। टेंशन मतलब हवा पानी अब लागी तनकी परेशानी हरसानी चलत, अब का कहीं समझ ले में जाके नहीं खे कूलर आवत। बनवा दे बेरा। कूलर? हाँ 2-3 दिन हो गए लोग बिगड़ले, चिल्लाता नहीं है जी। कूलर बिगड़ गइल बनवा दी, माने हम ईटा पत्थर के बनल हई। देखो कूलर तो बनिए जाई। एक घड़ी जनते न बालू पैसा कौड़ी के बड़ा सकेता बा। आय सकेता बस दूसर काम धाम कर कि एक के काम के भरोसे तू बैठल रहब। कैसे काम करी हो? तोहर ना पावर रहे तो काहे शादी ब्याह कइल हो? देखो काम धंधा हमारा से दूसर होई ना। हमार बाप दादा पूजा पाठ गांव गांव में मंगलस, तो वही जौन बाटे बाप दादा कइलस तो हम करतनी। आ सोचबो कि दूसर काम क दे, बस के नहीं खे। बोले खइला बिना आदमी मर जावे, गर्मी में मर जाव, लेकिन तोहरा ले दूसर काम ना होई। तू टेंशन मतलब आवत नवरात्र सुनलू न दशहरा मार पूजा फार आ मार ओकरा में इतना दक्षिणा मिली न कि टेंशन है मतलब। घर लिया भर के जाई। छोड़ दे 2-4 महीना आराम से खाए जी, नो टेंशन। हाँ कबो खूब खा आ कबो तनियो सुना भेटा। अब का करबू, भगवान के सब लीला बाटे, सब करे माया बाटे। ई कुल हमरा के भीरी ना भांसा ढीला के जरूरत ना बा। ले जाके एबार बनवाव तो बनवाव, आ नहीं तो संगे संगे तोरा चलब हम हूँ बहरी घूमे। का हम तो घूमते बानी संग संग, तू घूमबू? काहे ना घूमब? गर्मी में मरब थोड़ी ना, हम इंसान है, पत्थर के थोड़ी ना बनल है। देखो केहू तारे बर्दाश्त करो कुछ दिन, ठीक बा? अरे चुप रह, ये भाषा तो सुनत सुनत हमार जिंदगी पार हो गई। काहे खिसियालू हो? आय खिसियालू तो हमर दिलवा दम जलाला कि अब का हम तो के कही। एगो मेहरारू बोली सके चल दुख सुख हर तरह से समझ बूझ के चले, तू तो समझते नहीं खूब। ना हम नहीं समझे तो पता ना कौन तोहर माई समझतड़ी सा। देखा तोहरा मुँह से न खिसियाई चेहरा पर अच्छा ना लगे। हमार सब किस्मत फूट गल रहे कि तोहरा भेरी हमार शादी ब्याह हो गई। अरे सब भगवान के जोड़ी लगा वाला हो।
ए जब मर्द बन सके अपना मेहरारू के कपारे पे बैठल बन सा, अगर मेहरारू कह दिया से ए जी हमरा के हई चीज चाही, कहाला से पहले जान चाहिए सके हमारा मेहरारू के मन में का चलत हवे, लेकिन हमरा तो कहलो पर ना बुझाला। देखो टेंशन मत लो, कनी ही झोरा उरा हमारे लेके आवो। अब गाँव में अब खाना वाना तो बनौले ही नहीं खूब, वो हरे देखो तनी व्यवस्था अगर मिल जाए 2 रोटी खा ले, वो हरे मिल जी तो अपना खैला के कितना टेंशन बा कि 2 रोटी उन्हें मिल जी तो खा ले, हम भले खैला बिना मरी घर में। देखो तोहरा के ना हो ना तो कुछ मिला था ना तो लिया के पहुँचा देते हैं, ठीक बा। आ तिले झोरा उरा लेके आओ, तिले गाँव में हम तनी निकली हो गई बस सुबह सुबह के पहाड़ा कुछ ना लेके जाके हाथ गोड़ भगवान दे ले बना ले लो, हमरा बस के बात नहीं है। अरे दादा रे दादा कैसे खिसियातल हो, अरे बाप हो बाप, हम का कहिए भगवान, कौन तू ही माया अपन दृष्टि दर्शावा बरसावा ऐसा न कि कुछ हमार हर घर परिवार में इतना दुख परेशानी बा, मैं दुख परेशानी न टल जा का कही। अच्छा जाए तो रुसल बाड़ी तो मान न जी कबे के खाना बना दिल बनी, लेकिन 9 बजे ले मरद के था पता नइखे चलत कि हाँ घरे दुआरे चली। अरे इनका एकदम हमार जीव बिया गेल बा हो दादा, तू कतनो कुकुरन लेखा भौंक ल, लेकिन ई मरद अपने वाली करिह सुनिह सब के, लेकिन करिह अपना मन के। एबरा आ जास हमहू बस यही में बैठले बानी, नहीं के खोजते बानी, तबे ताकत ताकत दुआरी पर हमार माथा में दर्द अतना हो गईल कि का कहे के। बताव तनको इनके चिंता बा कि मेहरारू अकेले घरे भी या चली, हाँ तनको बुझात नइखे मरद के। अरे एकदम हमार किस्मत फूट गइले भगवान, कौना जन्म के तू बदला हमरा ले चुकावत तोड़। बताओ कोनो ऐसा सोमार ना होई कि हम सोमारी ना भूखल होखब कि हमार मरद हमार दुल्हा खूब बढ़िया मिले, लेकिन ऐसा नक्षत्र का मिल गइल न कि न कमाए धमाए के बा ना कुछ करे के बा, बस गाँव घूमे के बा, एनी से ओनी घूम ल। ये बेरा यहाँ न तो बस कहब कि हमारा भाई के फोन कर हम नैहर जाब, हमारा बस के बात नहीं हत ना झेलब। नैहर में रहनी तो बाप रे कुल अरेसी कुल चीज में रही, एजो किया हती चुकी एगो पंखो का था पता नहीं कि कमे गर्मी होता, लागता कि अब परान निकलल तब निकलल। चल तनी दुआरी पर बैठ तनी बालू हो केवड़ियो ई बंद करके केन का ई मेहरारू करत रहले घर में, एगो मेहरारू होई सकी एक आवाज पर तुरंते खोले ली स। अरे बाप रे बाप, ला है हो कितना गाँव में जात जात तब मिलल है, कोई देता कोई देतो नहीं। यही ले तो कहतनी कि अब बोले ना है दिमागवा बना ल, ठीक ना, कमाए धमाए बाहर विदेश जा। तो हर खाली एकदम बाहर भी तो यही बताओ आए कि आराम से नहा धो के खाओ के आराम से गाँव में जब 2 रोटी मंगवा 2 रोटी की कोनो दिक्कत ना हो। झींगा बा बाहर भीतर के करब तो मिली, कहियो कंपनी बंद रही का ना। आज जनते बल घर में रहब आए तो मर्द मेहरारू अपन आँखी के सोझा बाना, गाँव में जा जाके मांगा तनी हमारे के देख के तोहर पेट भरता ना, आज के बस खाना तोहरा के हम दे ना सकी ना, सोचला हमारे के देख देख के तोहरा जिंदा रहे के बा। गुस्सा मत कर समझो ना, तू देखो कितना मेहरारू सोचे रहे कि हमार मरद है जिंगे रहो, एगो तू बालू के खाली एजा से खेदा चाहता मरद लायक करेला तब मेहरारू सोचेले कि मरद हमरा भीरी रहे, लेकिन हमार मरद ना लायक निकल गइल बा ना, हम खराब हो गए नहीं और उतना दिन हम अड़हुल के फूल रहे। अच्छा सब बात छोड़ो, का लेके अइल ह? अबे का न गाँव में मिलल है, कहीं कोई देले है कोई ना देले है, कितना बहाना कर जाके कूलर वाला के बुला के लेके आवे बरा, कह दिया भले 2-4 दिन बाद पैसा ले, लेकिन ये बेरा बुला के लिए अब हद हो गइल बाटे, हम ना रह पाए गर्मी में, हमरा बस के बात नहीं खे। नहीं तो दिमाग खराब भइल कि चल जाए नैहर 2-4-6 महीना ओनिए रहब। नहीं नैहर नहीं जाके जात नहीं, यही बेरा कूलर वाला के यही लगले जाता नहीं ओके बोला के ले आओ तो ठीक बा जा। अरे बाप रे बाप परेशान हो गइल बानी हम। ना तो ना डाटा बोलब त मरद अपना मन के ना हो जाइ हो। बताव घर में खाए पिए के नइखे रहत, लेकिन एकदम अपने जोतले रहत ना कि मर्द मेहरारू एक भीरी रहे के कमाए के धमाए के, वही ले गुजारा हो जाई। चल तोरा के उतना ताव ना देखाई बा, लड़ाई ना कर अपना मन के ना हो जीब। ए मिस्त्री जी के बोलत है भाई? यानी कहाँ बनो बालो? हाँ ऐसे बनी कौन है बबुआ? कूलर उलर बनावे लो? मिस्त्री हवा कूलर बनावेला का अपन कैसन बात करनी?
अरे का कहीं घर ही से कंफ्यूज आ गइल बानी, समझे में नहीं खेत कि हम करी त करी का। कैसे फ्यूजी आ गइल बनी जी? अरे पंडिताई ने तना हमारा के परेशान कर दिल बानी न कि पूछो जब। तो बियाह करो रहुआ तो मजा पर केली। बियाह बबुआ कइल अच्छा भी बा आ नहीं अच्छा भी बा। अच्छा कैसे अच्छा बा? ऐसे कि घर परिवार ना रही तब तो घर परिवार कैसे चली। अच्छा बुरा कैसे? आ एगो बुरा ऐसे बा कि घर परिवार में हाई नहीं खेत हौ नहीं खेत हाई डिमांड ना पूरा भइल तो हौ ना भइल, एगो ई टेंशन खराब बा। कौन ही चलता हमारा घरवा, हमारा कूलर दम कहिए से बिगड़ल बाटे, बड़ा परेशान हमारा मेहरारू रहती है। ए पंडित जी को बात बताई साहब का हमर लगे टाइम नहीं खे, अभी हमारे जाए के बस ससुराल। बस 5-10 मिनट के काम बाटे ना हुई तब ओकर बाद चल जाबो। अभी 5-10 मिनट के 1 मिनट के टाइम नहीं कि हमर कपड़ावा मिलत नहीं कि वही में हमें उन्हें परेशान बनी। बड़ा देखो हम परेशान बानी, देखो हमरो बात के समझ ना तो हमार मौगी एक कहली चोखा नियन एक कहली शान दे, बड़ा एक घड़ी लहकल रहती है। ये तो बात सही बा, वही से तो हमरो टेंशन होता है। अच्छा चलो देखो तनी, तो चलो 2 मिनट में हम आवत तनी। ठीक बाटे तो हम चलते हैं। ठीक बा ठीक बा। का करी कपड़वा खोजी चाहे रुक, चलो पहले कह के ओकरा बाद देखल जी। कबेले फोन करत तनी, फोन उठावत नहीं कहली कि हाँ पंडित जी। हतना फोन आवत आवे तो कुछ जरूरी बात ए होई। बाबा क्या जी? ये हाँ हम हई बनावे एल बनी, कूलर बना के रहल। हाँ तो बाबा केने गइलन? वहाँ के नहीं खी कहीं गइल बनी। है हाँ हाँ इहे कूलरवा। ये अच्छा आपे के महाराज। कहले रही का वहाँ के? हाँ ई बताई कि ओके कपार पे तना बोझाला दाई तो ओकरा चक्कर ना आई। अब तनी सामान का बा कुछ नहीं। आ ये दादा पेड़े जमा देले बा कूलर पर। अरे पेड़ ना है जी, आ जतने बढ़ी उतने भारी होई। रउआ ना समझ लेखा कबो कबो बात बतियाई ना। का हो 3-4 दिन से जान तनी कूलर बिगड़ल बाटे, उतना ना गर्मी होखे लागता, तनी हउ बंद कर दे भाऊ हउ। अच्छा हे पर काम चलावे पड़ता। हाँ हाँ तो का करे के बा, केहू तरह गर्मी दूर करे के बा। आ वहाँ के कहत तो रही का भइल बा में चलते नहीं खेजी। चलते नहीं खे। हाँ उतना ना गर्मी पड़त था कि एकदम लागता कि परान अब निकलल तब निकलल। टाइम हो जाए देखी तो नहीं खे चलत ना। खोल के देखे के पड़ी। यही कहने की डायरेक्ट अंदर तार ना करवाओ जाला। अब आता ना हमनी के स्त्री मिस्त्री थोड़ी ना है जाकि मालूम बाटे। देखो बढ़िया से बनाए, रउए बना के गइल रही पिछली बार। ए पता ना कैसे तो बनैले रही। बढ़िया से बनले रहनी। हां साल भर चलल नु। साले भर न खाली साल भर कहाँ 11 महीना। देखत तनी पैसा 1 रुपया रउआ सब कम नहीं खींचा करत। तो कहां से पहले पैसा ले तनी दबा के, लेकिन कूलर 2-4 महीना में बिगड़ जाता। किराए में 10 रुपया कमे हो जाता है। सामाना में कहां से कम करी, घर के हमारे सामानवा घर के माई के तो बढ़िया से बनाई जा, हतना बेईमानी ना कल जरा जी जितना रउआ सब करत नहीं जा। लागत सीरियस बा हो, ढेर ओकरा के रोक दे देलो का। बात रउआ कभी गजबे ना बात बतियाई ना। का करी हमरा देखी गाँव वाला बतिया ना आवेला, एही तन में हो जाला। और मेरा रू आ गइली कि अभी नहीं हरे बाड़ी? अरे मेरा रुए के तो जाए के बा।